खूबसूरत से गणपति बप्पा, जो पहले मोर घर पधारिस हे, विघ्नहर्ता। तो यहाँ पर हमन ला पैरा सकलना हे, काबर जो हमर छानी रहिस हे, सब हवा में उड़ गे हे। हाय गर्मी संगवारी, बहुत ज्यादा गर्मी। थोड़े कन बूता करेंव ना, त मोर पसीना ह चुह गे। जा देख मोर लकड़ी। जय हो। हाय गर्मी, हाय गर्मी। संगवारी, फाइनली मैं ह छानी छा के नीचे उतर गे हूँ। आहे बीपी शुगर चेक करत मैडम जी। जिंदगी हमसफर। अरे फाइनली पहुँच चुके हैं मिनी गोवा। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो रोशनी सुबह सुबह काय करत हे? बरस ल घसत हे ये दे। अब बरस घसत घसत चावल ल निमार ही जी, देखत हे ये दे, ये दे। वाह, क्या काम कर रही है, वाह, ओके, बहुत अच्छा काम कर रही है। और ये जगह संगवारी हो, ये दे हमार जो चावल चढ़ा देहन, गरम करत हे, तने जगह चौरबो और खाना पकी। ये जगह रोशनी मोर बर ये दे बिस्किट रखे हे। अउ कल के ब्लॉग में देखे हो कि मोर सब्सक्राइबर भाई बहुत दूर ल मिले आ रही भंवरपुर साइड के, तो भाई ला दिल से शुक्रिया जो भाई अइसे अब गणपति बप्पा मोला दिस हे। और देखे भी आप मन बहुत अच्छा फील होइसे। अब आप मन ला रोज के स्टार्टिंग में आप मन ला गणपति बप्पा के दर्शन करहूँ मैं। हाँ, चलो दिखाथों आप मन ला, का तो देखे छो। तो यहाँ पर देख सकत ह संगवारी, खूबसूरत से गणपति बप्पा, जो पहले मोर घर पधारिस हे, विघ्नहर्ता, जो मोर दुख ला हरे बर आइस हे, ठीक है, दुख ला, जेकर घर के दुख ला हरे बर रथे, वही मोर गणपति बप्पा आथे, काबर स्टार्टिंग में ओकरे से पूजा होथे। तो मोला ऐसे फील होथे कि भगवान अब मोर साथ दिही, अच्छा से साथ सब दिन देथे भाई, लेकिन कुछ अपना कुछ साथ दिही त अपना मोर दुख हरही कस लागत हे, लागत हे अनुभव। अब भगवान ही मर्जी, ओकर का करही, वो सब ओकर खेला नहीं लाए। तो चलो संगवारी हो, खाना पीना पकही तहन खाबो। तो फाइनली अब खाना पीना पक गे संगवारी हो, तो हम खाए बैठ गए हैं रोशनी अउ मैं। यहाँ पर देख सकत है रोशनी, हेलो गाइस कह दे। Hello guys. और यहाँ पर देख सकत है भात, ये मेरा भात, ये पानी, और यहाँ पर रिमोट पकड़े हैं टीवी देखे बा। हाँ। तो चलो संगवारी हो, खाथन हा। संगवारी हो, खाना पीना हो गए हमन के। और डंडा धरे हूँ और मैं ह डोली खेतंग आ गए हूँ, देख सकत हा। तो यहाँ पर हमन ला पैरा सकलना है, काबर जो हमर छानी रहिस हे, सब हवा में उड़ गए है, तो वही ला छाना पड़ही। ज़्यादा नहीं लेगन, दू चार बीड़ा लेगबो, ज़्यादा नहीं लेगन, हमला ज़्यादा जगह जरूरत नहीं है। आए मन ला कतका के जरूरत है, मन के सबके छानी ला ना उड़िया के ले गए हे, ओकरे में मन पूरा सब ला रपोट के ले जाबो कहत हे। हमन दू चार बीड़ा लेबो, ज़्यादा नहीं लन, सिटी कन। हाय गर्मी संगवारी, बहुत ज्यादा गर्मी। थोड़े कन बूता करेंव ना, त मोर पसीना ह चुह गे। ये दे यार, रोशनी ये दे करत हे। अतकी ज्यादा गर्मी झन पूछ संगवारी हो। ये दे पैरा मन ले जगह जब बांधबो रस्सी में, ये दे यहाँ लेगबो। सूरज के लाली मोर सपना बने, बना दे दिल दे काबू। चल ना। है, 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 है। जा, देख मोर लकड़ी। जय हो। हाय गर्मी, हाय गर्मी संगवारी हो। अतकीच में मोर तेल ह निकल गे, तीने चार बीड़ा लाने हन पैरा, ओतकीच में मोर तेल ह पसीना ह निकल गे। और रोशनी तो ओकर लकड़ी सकले हे, ते घाम चल दिसे, चल दिसे। मैं कैसे नहीं सकों घाम के बोतल, भगवान कैसे मोर शरीर ला बना दे। घाम ले एक दाना सहे के क्षमता नहीं रह जाता। काफी समय हो गए संगवारी हो, मैं बस पंखा में बैठे रहे हूँ। आज रोशनी बड़ टाइम में आइस हे। तो मैं धान लाने हाँ। धान लाने हस? धान लाने हाँ। लकड़ी लाने हस, धान लाने हस। ये देख सकत है, ये दे, ये दे धान लाने है, ये दे धान लाने है। कहाँ देख ला धान मिल गइस हे। सिला सिलाइस हे, सिला हमर बचपन के याद आथे। हम सिला सिला जान, मुट्ठा मुट्ठा जान सिला सिलाए बर। तो अभी फिलहाल हमन ये दे पैरा, तो यहाँ पर आप मन ला बता रहे हो किनारे साइड पूरा उड़िया गे हे। तो चलो मैं चढ़था और रोशनी मोला फेंक फेंक के दिही पैरा। थोड़ा सा देखे मिलही, काबा बुता करबो, ज्यादा बतात नहीं बने, थोड़ा क्लिप बता देबे ना। हम कैसे देबे? फेंके सकबे ओतके धुल पैरा? संगवारी, फाइनली मैं ह छानी छा के नीचे उतर गे हूँ। अब मुँह ल धोहूँ तो जस्ट हालत मोर पूरा खराब। आइला टकली मोर रोशनी तम मुसवा कथंव मैं। थोकन खींच देबे रे, थोड़ा बहुत, थोड़ा बहुत के। एक दाना नहीं खींची थोड़कन। रुक, एक दाना खींच देती त का थी, सुपर में फैरा फेंका थी। नहीं खींचा, वो है खाए, देखा, सूत दिस ते भी खाए बा। एक दाना त खींच देती, नहीं खींचिस। काय करे सके? तो चलो, मैं नहाता था, तो संगवारी हो, मोर तो पूरा हालत गर्मी में ना हाल बेहाल है। तो संगवारी, काफी समय हो गए, रोशनी खाना पकात हे। कहाँ गए रहे जी, ते बता तो। मैं नर्स आए हवय, सिस्टर आए हवय, अस्पताल ला, सरकारी अस्पताल ला। हाँ। तो शुगर, बीपी चेक करत हे, लेकिन 30 साल के ऊपर ला चेक करत हे सब तभी। फ्री में करत हे। हाँ, लेकिन घर घर ला? हाँ, मोर नहीं बने काबे, मोर 30 साल नहीं होय, मोला होय 30 साल, त महू ला बलात हे। तो चलो चलथन, देखथन कैसे चेक करत हे। त संगवारी हो, एदे मोर मम्मी भी बैठे हे। ये देख सकत ह, आहे बीपी शुगर चेक करत मैडम जी। त संगवारी हो, फाइनली मैं हा देख सकत ह, खून चेकअप करिस, शुगर चेक करिस, का का सरकारी नियम हे तो सब पूरा गाँव के करत हे। आज मैडम कहिस कि मोर लम्बा खींचबे के, त खींच ले रहे हूँ, लेकिन काट दे हूँ, ठीक है, ओकर शकल नहीं बताए कि अब बोलिस भाई, त बिना परमिशन के काकरो डालत नहीं बने, त ओकर मैं काट दे हूँ ओकर ला। तो चलो अब हमन नहाथन, तो नहाए धोए चलथन खदान, मिनी गोवा। बहुत ज्यादा आज गर्मी करे हे, तो रोशनी चलबो कहत हे आज मिनी गोवा। अरे गाड़ी चालू करबो और चलबो, और रोशनी के धरत हे कपड़ा लत्ता खाई। जिंदगी हमसफर ए सुहाना, यहाँ कल क्या होगा किसने जाना। अरे फाइनली पहुँच चुके हैं मिनी गोवा। यहाँ पर देख सकत ह खूबसूरत से मिनी गोवा, ये देख सकत ह काफी सुंदर। त वो साइड काफी आदमी मन नहात हे संगवारी हो, तो ओकर कोती नहीं जात के। और यहाँ कुछ इस प्रकार से है, ये देख सकत ह खदान। तो चलो अब नहाथन फटाफट। तो संगवारी फाइनली हम घर पहुंच चुके हैं। अब बहुत ज्यादा गर्मी करती संगवारी, ओकर वजह से थोड़ा सा सीन ले बताए हूँ आप मन ला, गे हूँ और थोड़ा सा कूदे हूँ तेला, और ज्यादा कुछ आप मन ला बता नहीं पाए, कारण हम जल्दी से घर आ गए। काबर के अतकी ज्यादा भप्पा थे बाहर हा, तो झन पूछ, नहा के सकबे, ओकर फेर उही छाल गर्मी गर्मी। तो जल्दी आए ना, कूदा दौड़ा तो आए ना। हाँ, और बड़े बड़े पिकअप गाड़ी कर चुके हैं, बहुत आदमी आते दूर दूर के, आप मन भी यहाँ मिनी गोवा, ठीक है। तो चलो फिलहाल खाना पीना करबो हमन। तो संगवारी हो, अभी 4 बज चुके हैं समय है, और रोशनी हम अभी सोए रहे हैं। हम कहाँ ला जाम ले, घर जाम खा, जाम खा का जो यही तो उठ गए हम, और जाम खा गए हैं। ऐसे कैसे ठोंकाथे? ऐसे सकत। एमे ना मिर्चा और नमक और लहसुन देख पीसे ना। हाँ, एला मिक्स करे तो भारी मीठा है। खाओ। भर दो ना। अभी अराउंड 7 बज चुके हैं और देख सकत ह मोर खाना निकल चुके हैं जगह। और यहाँ पर कुछ नया सब्जी देख सकत ह, हमर भाई मन दे दिस रांधे दिस त। और यहाँ पर रोशनी के भी खाना निकल चुके हैं, ये दे झड़क। हड्डी ल चाप चाप के दांत ह पिरा गे। कैसे रोशनी? बेदाने तो खाए नहीं फिलहाल ही। त मैं खाथों, तो हड्डी ल चाप चाप के मोर दांत पिरा गे। और पेट ह भर गे संगवारी हो, टम टम ले। कैसे रोशनी? कैसे कुछ गोठियात नहीं रे? काय गोठियात बता? हूँ हूँ कहे ल हो जाथे। ता तोल में मुसवा का मैं बुता कर करके थक गए हैं का? थक गए हैं? हाँ। थक गए हैं संगवारी हो। अउ बगल में इंस्टाग्राम की आईडी है, जाके फॉलो कर लो, मोतीलाल ब्लॉग के नाम से मोर इंस्टाग्राम। ठीक है संगवारी हो, वीडियो एंड कर लेता हूँ मैं। आप मन ला थोड़ा सा भी अच्छा लगिस होही आज के मोर ब्लॉग, तो चैनल सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो। चलो मैं वीडियो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।